मोहतरम दोस्तों, इन उम्मत के ब वॾा इनाम मिलिया आहिनि, हिकु कलामुल्लाह, ॿियो रसूलुल्लाह। ऐं ॿई हस्तियूं ख़ुदि ज़ाती मोजज़ो आहिनि। रसूलुल्लाह जी ज़ात भी मोजज़ो आहे, कलामुल्लाह जो अहराफ हरफ तमाम जो तमाम मोजज़ात में आहिनि। तौरात, इंजील, ज़बूर, ये सब अल्लाह ताला जा किताब हा, पर ये मोजज़ा न हुया। इन्हनि में अल्लाह ताला इंसाननि जी रहबरी फरमाई, पर किताब के मोजज़ो न बनायो। मोजज़ा उन्हनि जा अलहदा। तौरात वारे के यद बैज़ा मिलियो, लठ उछलाईंदो हो त नांग थी वेंदी, जुदारा मोजज़ा। ईसा अलैहिस्सलाम इंजील वारे जो मोजज़ा जुदा हा, मुर्दन ते दम करे त जिंदा थी पवन बिइज़्निल्लाह। मादरजाद अंधे जे हथ अख के लगाइन तो वो नजर वारो थी वने। ये जुदा मोजज़ात हा, उन्हनि जा किताब जुदा हा। असांजे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन के जेको ही कलामुल्लाह दिनो वियो, ये कलामुल्लाह जे मनहज इलाही रस्तो बुधाइण वारो किताब आहे, कानून जो किताब आहे, उन्हीअ सां गॾु गॾु मोजज़ो भी आहे। ॿियनि नबियनि जा मोजज़ा उन्हनि जी ज़िंदगीअ में पूरा थी विया, छो त उन्हनि जूं नबूवतूं मुख़्तसिर हुयूं। ज़मान भी महदूद हो, मकान भी महदूद। नबियनि जूं अॻियनि नबियनि जो ज़मान भी महदूद, मकान भी महदूद। हेतिरे ज़माने खां वठी हेतिरे ताईं तव्हांजी नबूवत, उन खां पोइ ॿियो नबी ईंदो। ज़मानो महदूद हो, मकान भी महदूद हो। तो बाबा अरब जो ही नबी, अजम जो ही नबी, सिंध जो ही, हिंद जो ही, कुल्लुन कुरान शरीफ में आहे, इमिन अर्ज़िन इल्ला खला फीहा नज़ीर। ज़मीन जे चपे चपे ते डिॼारींदड़ नबी आया, पर सभिनी जो ज़मान ऐं मकान महदूद हो। असांजे सोने करीम जन के जेको मोजज़ो दिनो वियो, उन जो ज़मान ऐं मकान महदूद न आहे। क़यामत ताईं ज़माने में, क़यामत ताईं जे ज़माने ताईं ही मोजज़ो चमकंदो रहंदो, एतिरे ताईं नबीअ जी नबूवत भी चमकंदी रहंदी। ही एॾो वॾो मोजज़ो आहे। ऐं कुरान शरीफ में अहिड़ा शवाहिद मौजूद आहिनि जंहिंजे ज़रिए असांखे ख़बर पवे थी त ही अल्लाह जो किताब आहे। ॿाहिरियों माण्हू भी हिन जी कसवटी जेकॾहिं खणी, हिकिड़ो अंग्रेज़ मुसलमान थियो, वॾो प्रोफेसर हो अमेरिका जो, अरबी रिसाले में उन जो इंटरव्यू आयो। उन खां पुछूं तूं कीअं सम्झो त ही कुरान शरीफ अल्लाह जो किताब आहे? उन जो ॾिसो, अंग्रेज़ जी तसवुर सोच जो अंदाज़ पंहिंजो आहे। असां पुराणा मुसलमान हूं, बसि अबे ॾाॾे खां वठी सोचणो कुछ भी ना है, खबर ना है त कुरान छा है, केड़ी अजीम शय असांजे हथ में आ। यो असां के महसूस नथो थे, उन्हनि माण्हुनि खे महसूस थे थो जेके जाखोड़ करे हिन ते पहुचनि था। उन खां पुछूं त बाबा हिन खे तूं कीअं सम्झो त हीअ अल्लाह जो किताब आहे? दोस्त थोड़ो तवज्जो कनि यार। उन चयो त मूंखे ॿ ॻाल्हियूं हिन में सम्झ में आयूं। चवनि त कहिड़ियूं? चई हिकु त इहो
दुनिया जे किताब मां पढ़िया आहिनि उन्हनि जे मुंड में ये अखर कोन्हनि। अलिफ लाम मीम काफ हा या ऐन स्वाद हामीम ऐन सीन कॉफ। ये अल्फाज त माण्हुनि जी किताबनि में कोन ॾिसंदा। ये अखर इन किताबुल्लाह में था मिलन। यो हिकड़ो खास निशान आहे जंहिं निशान जे ज़रिए असां सुञाणे सघूं था त ही किताब ॿियनि किताबनि खां मुख़्तलिफ़ आहे। सुभान अल्लाह सफ़ा सनड़ी कयो था, इहो असांजो पेट्रोल आहे। इहो पेट्रोल ख़त्म थी वियो त इंजन बीजी वेंदी। दोस्तों तवज्जो कयो थोरो। बे नंबर में हुन चयो त तव्हां दुनिया जा किताब खणी खोले ॾिसंदव, उन जे मुंड में लिखियल हूंदो मुक़दमे में त बाबा का मिस्टेक का ग़लती थी हुजे त असांखे इतलाउ ॾिजो या असांखे माफ़ रखंजो। माण्हू ईअं लिखंदो आहे पंहिंजे किताब में, जेके बि तव्हां किताब खणंदव उन में लिखियल हूंदो मुंड में, बाबा असांजे किताब में का ग़लती ॾिसो त असांखे इतलाउ कजो तव्हांजो असां उहा दुरुस्त कयूं ॿी एडिशन में, या माफ़ रखजो। चई ही पहिरियों किताब आहे, जॾहिं मां खोलियो तॾहिं हिन में इहे लफ़्ज़ मिलिया ज़ालिकल किताबु ला रैब फी। ही उहो किताब आहे जंहिंमें ज़रा बराबर भी शक जी गुंजाइश। हिन में शक जे बाक़ी सुवाल थींदो आहे। इहो बैज़ावी वारे बि सुवाल आंदो आहे, कदीम किताबनि में इहो सुवाल लिखियल आहे। अब शक हिन में कीअं न आहे? काफ़र त हिन में शक कनि था न। काफ़र खे त शक आहे, तॾहिं त मुस्लमान नथो थिए। चए थो हीअ अलाह जो किताब न आहे। तव्हां चओ था त ज़ालिकल किताबु ला रैब फी, ही उहो किताब आहे जंहिंमें ज़रा बराबर शक जी गुंजाइश न आहे। तव्हां ई था चओ, हालांकि हिन में शक त आहे। उन जो मां सादो मिसाल ॾींदो आहियां, तमामु सवलो। औरतूं बीठियूं ईद जो चंड पियूं ॾिसनि। अब रमज़ान जो चंड त कोई न ॾिसंदो, उहो ॾुखियो आहे ॾाढो। असांजो मौलाना फौत थी वियो वीचारो चवंदो, देखा जो चांद रमज़ान का बीमार हो गए। अब रमज़ान जो चंड माण्हूअ खे बीमारी मुल्हनि मौलवियुनि खे वठी वेंदी आहे। हेॾियूं हेॾियूं शीशियूं हथ में, साईं शुगर जो मरीज़ हूं, असांजे लाइ रोज़ो हलाल आहे, खायूं पिया, फिदियो ॾियूं था। बाक़ी जॾहिं ईद जो चंड ईंदो त सभ खां अॻु में इहो बेरोज़ायत उथियो बीठो हूंदो, साईं ईद कयो न मौली साहब, हुकूमत करे थी, तव्हांखे छा थी वियो? देखा जो चांद रमजान का बीमार हो गए, देखा जो चांद ईद का होशियार हो गए। वो तो चवंदो मौलवी हेतिरो टाइम थी वियो आहे, देर करे छॾी, जल्दी ईद नमाज़ पढ़ा त सेवन खे बरू ॾियूं। हिकिड़ो वरी चए पियो साईं सेवियूं त लाज़िम मलज़ूम आहिनि। छो? चए न असां ईद नमाज़ पढ़ीसीं, न रोज़ो रखियोसीं, न तरावी, न क़ुरान, सेवियूं बि न खायूं त काफ़र थी मरूं। इस्लाम जी पक्की निशानी ॻोल्हे लधी अथसि। त मायूं बीठियूं वीचारियूं उहे ईद जो चंड पियूं ॾिसनि। हिकिड़ी माई पंहिंजे ॿार जो गुंह पई उघे, उगंदियूं न मावरियूं। तव्हां असांखे ख़बर कोन्हे अम्मा जो केॾो वॾो शान आहे। तव्हां हिकिड़ो ॾींहं बि अबे जो पाखानो उगी नथा सघो। हा सही, उन्हनि केतिरी महिनत कई आहे। उहा गुंह पई उगे ॿार जो, त हिन मान चयो दियो इन निम जे वण जे मथां नज़रे थो चंड। त हिन वीचारी तकड़ में हथ न धोतो। हिन जी वरी आदत बि हिकिड़ी गंदी ही माईअ जी, जो नक ते आंगुर रखी पोइ ॾिसंदी। चए अधी काथे आहे, काथे आहे? चए अधी ओ झंडे जे मथां हिन पासे ॾो नज़र ई थो न। चए हा, पर हिन साल बदबूदार ॾाढो आहे।
अब मां पुछां तो या चंद्र में बदबू हुई ॻाल्हायो न था ये छा में हुई माईअ जे हथ में हुई मसलो साफ़ थी वियो त ही किताब ज़ालिकल किताब ला रैब फी चो ही चंद्र वांगुर चमकदार आहे हिन में बदबू न आहे जेकॾहिं कंहिंखे शक ऐं बदबू आहे त चो उन जे दिमाग़ में आ उन जे हथ में आ उन जो अंदर पंहिंजो ख़राब आ चंद्र वांगुर ही चमकदार ऐं साफ़ आ चो बदबू खां ही पाक आ इन क़ुरान में शक यो वडो कमाल जो जुमलो आहे जो न अंग्रेज जो दिमाग़ चकराइजी वियो त हे पहिरियों किताब मां ॾिसां थो दुनिया में जेको चए थो त मुंहिंजे अंदर कोई शक कोन्हे का ग़लती का मिस्टेक मां वटि कोन्हे यो रब जो जुमलो थी सघे थो माण्हूअ जो जुमलो ऐं हैदर करार अलीउल मुर्तज़ा शेर खुदा फरमायो लायन कज़ी अजाइबहू हिन क़ुरान जा अजाइबात खुटण वारा ई नाहिन खोड़ माण्हुनि अजाइबात लिखिया आहिनि जेके बि इनकशाफ़ात थियनि था तक़रीबन इशारात क़ुरान में मिलनि था इतां मालूम थिए थो त हे क़ुरान इलाही किताब आहे जो कॾहिं बि हिन खे कोई ग़लति करे तौरात इंजील खे माण्हुनि हिकिड़ो मूरस बुकाई फ्रांस जो वॾो डॉक्टर आहे उन लिखियो आहे बाइबल क़ुरान साइंस वॾो किताब आहे उर्दूअ में सिंधीअ में तर्जुमा उन जा थी विया आहिनि असल फ्रेंच ज़बान में वो हाणे मुसलमान थियो देर सां पुछूं त मुसलमान देर सां छो थिए जॾहिं तूं चयो त क़ुरान सचो किताब आहे अॼु खां 20 साल अॻु में चे इन करे जो मतां ईसाई सम्झनि त हे अॻु में मुसलमान हुयो तॾहिं हासकारी क़ुरान जी ताईद कई अथसि इन करे 20 साल पोइ मां इस्लाम जो इज़हार कयो तव्हांजो माण्हू 100,000 उन जे किताब ते मुसलमान थिया उन किताब में साबित कयो आहे त दुनिया जा जेतिरा बि मज़हबी किताब आहिनि उन्हनि जूं ॻाल्हियूं ग़लति थी वयूं क़ुरान जी का ॻाल्हि साइंस ग़लति करे न सघी आहे मसलन गैलोलो जंहिं दूरबीनीअ जो मूजिद हो उन चयो त ज़मीन गोल आहे उन्हनि जे तौरात ऐं इंजील में लिखियल हो त ज़मीन मुसत्ता आहे माना हीअं सिधी आहे गोल बोल न आहे जीअं पनो विछायल हूंदो आहे ईअं पने वांगुरु विछायल आहे पाणीअ जे मथां अब उन्हनि जे किताबनि में मज़हबीअ में इहो लिखियल हो इहा ई ॻाल्हि जॾहिं क़ुरान ॾे खणी आयो तो कुरान फरमायो युकव्विरुल लैल अलन नहार असां रात के पटके वांगुर वेड़ींदा आहियूं ॾींहं जे मथां पटके वांगुर ज़मीन जी गोलाई साबित थी वई ज़मीन हले थी पई 700 किलोमीटर जी रफ्तार सां तेज़ीअ सां हाँ हिकिड़े घंटे में एतिरो तेज़ीअ सां ही फिरे थी जंहिंसां राति ॾींहं थियनि था तेज फिरे थी या गाल कुरान में जो गौर कई से अलम नजअलिल अर्ज़ मिहादा छा ज़मीन के असां पींघो न बनायो आ मिहाद महद खां निकतल महद जी माना पींघो पींघो झूलंदो आ ना हे भी फिजा में सजी धरती झूले थी बीजाते कुरान शरीफ में आए तरल जिबाल तहसबुहा जामिदा वही तमुर्रु मर्र सहाब सुना अल्लाहिल्लती अतकन कुल्ल शै रब साईं कुरान शरीफ में फरमायो ऐं ॾिसण वारा तूं जबलनि खे ॾिसें थो त हिकु जाइ ते बीठा आहिनि इहे ईअं फिरनि था जीअं बादल फिरे तेज़ीअ सां इहा अलाह जी कारीगिरी आहे चए थो इहा फना थियण वारी ॻाल्हि हुजे हा जेकॾहिं क़यामत जी ॻाल्हि हुजे हा त कारीगिरी ते न ॾसे हा कारीगिरीअ जो लफ़्ज़ ख़ुदि ॿुधाए थो त रब साईं जी वॾी कारीगिरी आहे जो ज़मीन फिरे थी पर लोॾो तव्हांखे महसूस अहिड़ा सभई मिसाल आहिनि जेका साइंस खणी आई आहे हिकिड़ो फ्रांस जो वॾे में वॾो डॉक्टर आहे जनीन जो
जनीन चइबो आहे ॿार जी नशो नमा पेट में कीअं थी थी। हाणे त अल्ट्रासाउंड वग़ैरह वग़ैरह अहिड़ियूं मशीनूं निकितियूं आहिनि जो उन ॿार जी सॼी सिचुएशन तव्हां ॾिसी सघो था। पर 1400 साल अॻु में असांजे नबी करीम वटि इहे मशीनूं त कोन। ॻाल्हि सम्झो था अलाए कोन। उन में लिखियल आहे ख़लक़नल नुतफ़त अलक़तन फ़ख़लक़नल अलक़त मुज़ग़तन फ़ख़लक़नल मुज़ग़त इज़ामा फ़कसौनल इज़ाम लहमा सुम्मा अंशअनाहु ख़ल्क़न आख़र फ़तबारकल्लाहु अहसनुल ख़ालिक़ीन। 7 कैफ़ियतूं लिखियूं अथसि त पहिरियों नुतफ़ो हीअं उनखे पोइ असां डबल कंदा आहियूं। अवा 1 खां 2, 2 खां 4, 4 खां 8 ईअं रब साईं उनजो सॼो निज़ाम अंदरि जो ॿुधाए त कीअं ॿारु वधे थो, कीअं ॼण वांगुरु चिंबड़े थो, वरी कीअं उहो वॾो थिए थो, उनजो निज़ाम कीअं आहे। इहो सॼो जो हुननि ॾिठो त उहो डॉक्टर फहद जो वॾे में वॾो डॉक्टर हो, उनखे क़ुरान बि फहद ॾिनो हो। जॾहिं उन फ़रांसी ज़बान में क़ुरान जो मुतालो करे इन आयत ते पहुतो तॾहिं चए त मुंहिंजे हथ खां ऐं क़ुरान शरीफ़ टेबल ते रखिजी वियो, मुंहिंजो दिमाग़ उॾरी वियो त 1400 साल इन नबीअ उम्मी कीअं ॿुधायो जेको अॼु असां मशीननि सां ॾिसूं था। इहो अम्मा जे पेट में कारीगरीअ जो सामान जंहिं ॿुधायो आहे इहो ख़ुदि ठाहींदड़ जो कमु आहे। त ही क़ुरान जी वॾी अज़मत आहे। इन में कई शवाहिद आहिनि जेके असां तव्हांजे ईमान खे वधाए सघनि था त ही अल्लाह जो किताब आहे। मसलन दुनिया जो वॾे में वॾो ताक़तवर माण्हू ज़मीन सां न ॻाल्हाईंदो। अब ओबामो हिन वक़्तु दुनिया जो ताक़तवर सदर आहे। इहो ज़मीन खे चवंदो त बस कर लुॾ न, पाणी सुकाए वञ, आसमानो मथे चढ़ी वञो, रोशनी थी वञे, हीअं थी वञे। अब ॻाल्हाईंदो। जेकॾहिं को ज़मीन सां पत्थरनि सां जबलनि सां ॻाल्हाईंदो त माण्हू हुनखे सियाणो सम्झंदा, चरियो ॻाल्हायो नथा। हाणे मसइलो इहो आहे न, क़ुरान थो ॾिसो छा थो चवे। जॾहिं तूफ़ान नूह आयो सॼी धरतीअ ते पाणी पाणी थी वियो तॾहिं रब जी ज़ात थी फरमाए असां चयोसीं या अर्ज़ु ब्लई माअकी व या समाउ अकली, ऐं आसमान पंहिंजे पाणीअ खे ख़ुश्क करे छॾ, ऐं ज़मीन पाणी ॻीहे वञ, पाणी ॻीहे वञ हेठि। इहो ज़मीनो आसमान सां ज़मीनो आसमान जो ख़ालिक ॻाल्हाए सघे थो या माण्हू ॻाल्हाए सघे थो? माण्हूअ जी इहा लैंग्वेज न आहे, माण्हूअ जी इहा गुफ़्तगू अंदाज़ ॻाल्हाइण जो इहो न आहे। इहे अल्फाज़ ख़ुदि ॿुधाइनि था त इहो ख़ालिक जो पावर वारो जुमिलो आहे जेको ज़मीन खे बि ऑर्डर ॾे थो त बस कर, पाणी ख़ुश्क कर। ॻाल्हि सम्झो था अलाए न? उस में वियो थोरो थोरो मां अॻिते अचां थो मसइले ते। अॻिते बाहि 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 सां ॻाल्हाए सघंदो आहे कोई? माण्हूअ जो कमु आहे बाहि सां ॻाल्हाए। अरे माण्हू बाहि सां कोन थो ॻाल्हाए सघे। पर रब जी ज़ात थी फरमाए या नार कूनी बरदम व सलामा अला इब्राहीम। या नार ऐं बाहि, इहो जुमिलो तव्हांखे ॿुधाए नथो त इहो को बाहि जो ख़ालिक आहे जेको बाहि सां ॻाल्हाए थो। माण्हू त ईअं ॻाल्हाए। ॻाल्हि सम्झो था अलाए कोन? तव्हां पुराणनि फीतनि ते बीठा आहियो। बाबा ही वॾियूं वॾियूं तहक़ीक़ूं अची वियूं आहिनि त क़ुरान शरीफ़ जी तख़लीक़ जेका आहे माण्हूअ जी शइ न आहे। इहा हिन जा जुमिला ख़ुदि ॿुधाइनि था त माण्हूअ सां न आहे। या जिबालु अव्विबी माअहू, हज़रत दाऊद अलैहिस्सलाम जॾहिं ज़बूर पढ़ंदो तॾहिं रब ऑर्डर थो करे या जिबालु अव्विबी माअहू, ऐं जबलो तव्हां बि आवाज़ मिलायो उन मुंहिंजे दाऊद सां। जबलनि खे माण्हू चई सघंदो त हीअं आवाज़ कढो, हीअं कयो? इहो केरु थो चए? उहो जेको जबलनि जो ख़ालिक आहे। इहे ख़ुदि जुमिला आहिनि क़ुरान शरीफ़ जा असांखे साफ़ ॿुधाइनि था त हीअ किताब इंसानी किताब न आहे, इलाही किताब आहे। इन जा मज़ामीन त एॾा आली आहिनि जो हिकिड़े हिकिड़े जुमिले में पूरी कैफ़ियत समायल आहे।
मां चैन पंजन जान ते थोड़ो ये रस्ते में गौर पियो क्या तो सुबहान अल्लज़ी जा अल्फाज कुरान शरीफ में 4-5 जान ते अचन था अल्लज़ी सा वो सुबहान जो जुमलो तो घणो आ पर सुबहान अल्लज़ी जेका मां आयत पढ़ी तवां जे सामो उनमें 3 जायूं मुखे अजीब लगियूं जेके समझण जड़ियूं एकड़ी जा इहा है फसुबहान अल्लज़ी बियदिही मलकूत कुल्ल शै व इलैहि तुरजऊन पाक ज़ात आहे उहा जंहिंजे हथ में मलकूत आहे मलकूत समझो था मलकूत छा है एक आ मुल्क बियो आ मलकूत इनमें वडो फर्क आ असां बाहर त गौर कयूं था कुरान में गौर नथा कयूं ना कुरान में गौर क्यों त तवाजे अग्यां कुरान जी अजमत खुलंदी त अजीम किताब आ तमाम अजीम किताब एकड़ी अमेरिका जी औरत मुसलमान थी उनका इंटरव्यू पे वठन त तवा छा लदो चई पे अदा मुखे त ई महसूस थे तो वडो मीनारो हुजे दुनिया जो मां उन ते चढ़ी वना ए जोर सा रड़ियों करे चवा त मुखे हक मिली वियो मुखे हक मिली वियो मुखे हक मिली वियो सजी दुनिया जा किताब कंगालिया जदे कुरान दिठुम त मां समझो मुखे अल्लाह मिली वयो अब सजी दुनिया जा किताब मखलूक बुधाइंदा है सजी दुनिया जा किताब तवा कॉलेज में स्कूल में छाजी तालीम वठंदा है मखलूक जी तालीम वठंदा न बाबा डॉक्टर थी वियो हिकिड़ो वॾे में वॾो छाखे समझी आयो इंसान खे इंसान छा आहे ख़ालिक आहे मखलूक आहे ॻाल्हायो नथा मखलूक समझी आयो न जानवरनि जो डॉक्टर थी वियो जानवर छा आहे ज़ोर सां रोड्स जो इंजीनियर थी आयो रोड्स छा आहे मखलूक आहे न इमारत जो इंजीनियर थी आयो आज बिल्डिंग्स जो इंजीनियर थी आयो छाए बिल्डिंग मखलूक आ ना सजी दुनिया जा किताब मखलूक बुधाइंदा आहिनि खालिक समझणो आहे त कुरान जे वेझो अचो ए उन जो किताब आ ऐं उन खे बुधाइंदो आ ऐं हिकड़ी ॻाल्हि मां आम तरह चवंदो आहियां जेकॾहिं तव्हां इजाज़त ॾियो त मां अॼु बि चवां उहा इहा आहे त कलाम जे अंदर कलाम वारो हूंदो आ उन जा पावर्स नज़र ईंदा आहिनि जट ॻाल्हाईंदो न असां मिंट में समझदासीं जट ॻाल्हाए छो उन जे लफ़्ज़नि में उहा जटकी झलकंदी पई जहालत उन जी को वॾे इल्म वारो ॻाल्हाईंदो यकदम महसूस थींदो त हिन वटि ॼाण आहे लफ़्ज़नि जे अंदर उन जा सारियूं वस्फूं नज़र ईंदियूं झलकंदियूं दरसुखुन मख्फी मनम अलाए छा था ॾिसो परवाह ना है शहादत इंदी वे बियो छा थींदो हाणे माण्हुनि खे भवा हिकिड़ो चए पियो साईं हाणे मस्जिदनि में माण्हू घटिजी विया आहिनि या वधी विया आहिनि मां चयो वधी विया आहिनि चए छो हेॾा जो माण्हू मारियासीं पोइ बि मुड़िया न मां चयो हुननि खे शौक़ु आहे शहादत जो माण्हुनि जे लाइ धरती तंग थी वई आहे चरियो मां चयो चए साईं ईअं छो भला मां असांखे सम्झ में नथो वॾो माण्हू हुजे हिकिड़ो मूंखे चए पियो सम्झ में नथो अचे घटिजनि नथा मां चयो बिल्कुलु मां चयो तव्हांजो हे बसनि में केतिरियूं कोचूं एक्सीडेंट थींदियूं आहिनि 100,000 माण्हू मरी वेंदा आहिनि कोचनि में हाणे कोचूं बंदि थी वयूं आहिनि मां चयो या वधी वयूं ओॾे वधनि थियूं त हेॾे बि वधनि थियूं न अब कोचुनि में माण्हू नथा मरनि जहाज़नि में माण्हू कोन था मरनि पोइ बि नथा चढ़नि हाणे चढ़नि था न बाबा हे हिकिड़ी आम ज़रूरत आहे तव्हां वारी अञा सफ़र जी दुनिया जे सफ़र जी ज़रूरत घटि आहे हे वॾी ज़रूरत आहे क़ुरान सम्झण जी वॾी ज़रूरत आहे जन खे महसूस थी आहे उहो त परे न वेंदो चवंदो मौत अचे त इन भली घड़ी हुन थोरो तवजो करे वियो क़ुरान सम्झो त अल्लाह मिलण जो कलाम ही आहे जंहिं कलाम जे अंदर ख़ुदि रब मिलंदो आहे इमाम अहमद बिन हंबल रहमतुल्लाह अलैह के अल्लाह जी ज़ियारत थी 100 दफ़ा घणा दफ़ा 100 दफ़ा निंड में छा में जाग में न थी सघंदी
अल्लाह जी ज़ियारत जाग में मूसा अलैहिस्सलाम के न थी। समझो अथा लाइन मूसा अलैहिस्सलाम चयो न रब के रब अरिनी, रब सही फरमाउस लन तरानी हरगिज़ ॾिसी नथो सघे तूं। ई न चई ॿुधो इल्म जो मसलो आहे लन उरा मां ॾेखारजी नथो सघां, ई नथो चवे न। रब सो फरमाए मां त ज़ाहिर आहियां, मुंहिंजी सिफ़त ज़ाहिर आहे। अल्लाह जी सिफ़त पढ़ियो अथव न क़ुरान में वल अव्वल वल आखिरु वज़ाहिरु आहे न। वज़ाहिरु वो अल्लाह ज़ाहिर भी आहे न, वो तो ज़ाहिर आहे। असांजे अखियुनि में ताक़त जो न हुजे त यो असांजी कमज़ोर, असांजी अख तेज़ रोशनी में भी ॾिसी न सघंदी आहे, अंधारीअ में भी ॾिसी हल्की लाइट ते ॾिसंदी अथव। तव्हां सिज तेज़ में वेल्डिंग थिए पई उन में ॾिसो तव्हांखे नज़र अञा अखियूं अंधियूं थी वेंदियूं झटि ॿीहर बि अॻिते बि जॾहिं वरी रोशनी बहाल थिए। तवजो आहे अलाए न? मूंखे ॾिसां थो पियो उलमा किराम अचनि था पिया, तव्हां जल्दी जल्दी निमटायां, मज़मून डिघो आहे। सम्झे मज़मून डिघो आहे। तव्हां थोरो ॾिसो अल्लाह जी सिफ़त आहे अल्लाह ज़ाहिर आहे। अल्लाह ज़ोर सां अल्लाह लिकल। हाणे थोरो तवजे में राजो त मां थोरो पंहिंजी लाइन ते वठी हलां। असांजी अख में ताक़त न आहे, असां अंधा आहियूं अल्लाह ॾिसण लाइ, असां में उहा कुवत न आहे। हाणे अंधो माण्हू जो हिकिड़ो ॾिसो ओॾो हिकिड़ो अंधो माण्हू निकितो मूंसां मिलण अचे थो, वीचारो उनखे ख़बर नथी पए रस्ते जी, त मां उनखे आवाज़ ॾियां थो बाबा सॼे पासे ॾांहुं, सॼे पासे ॾांहुं बाबा, थोरो खॿे पासे ॾांहुं बाबा, हेॾे न वञो, हेॾां वरी होॾो नाली अथव, हेॾे मथां किरी पओ, थोरो हेॾे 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 हिन पासे खां अचो, हीअं अचो हीअं अचो, सिधो अचो सिधो अचो। ईअं कंदे कंदे मां उनखे पाण सां मिलाए वरितो। ॻाल्हि सम्झो था? अंधे खे मिलाइण जे लाइ आवाज़ ई थी सघे थो न। असां सभु अंधा आहियूं, असांजी अख में पावर न आहे त अल्लाह ॾिसूं। अल्लाह ही आवाज़ मोकिलियो असां तव्हां ॾे त अच अंधा हेॾे ख़बरदार ज़िना ॾे न वञजांइ, चोरीअ ॾे न वञजांइ, बदमाशीअ ॾे न वञजांइ, मिलावट वारो रस्तो न वठजांइ, हेॾे खॾो थी अंधा किरंदे मरंदे शराब जो रस्तो न वठजांइ। हे निमाज़ वारो, हे नेकी वारो, हे क़ुरान वारो, हे भलाईअ वारो, हे रोज़े वारो, हे ख़ैरात वारो, इहो रस्तो वतियो आहे वतियो आहे वतियो आहे, सिधो हलियो आहे। रब तो सां मिलंदो। इन्ही आवाज़ जो नालो ही क़ुरान आहे। दोस्तों तवज्जो कयो त मां पे अद रखियो इमाम अहमद बिन हंबल खे निंड में 100 दफ़ा ज़ियारत थी, चए तो मां हर दफ़े रब खां पुछो त रब तो जो कुर्ब कीअं मिलंदो, तो जो कुर्ब मूंखे कीअं मिलंदो, त रब ॾांहुं जवाब आयो 100 दफ़ा मूंखे इहो साॻियो ई जवाब आयो, अहमद इक़रा अल क़ुरान, अहमद क़ुरान पढ़, क़ुरान सां सभ खां वधीक मुंहिंजो कुर्ब मिलंदो आहे। ॻाल्हि सम्झो था अलाए? अल्लाह ताला क़ुरान शरीफ़ में क़ुरान खे पाणीअ सां मिसाल ॾिनो। औ कसय्यिबिम मिनस समा, हदीस बुखारी में भी पाणीअ सां मिसाल आहे वहीअ जो। पाण फरमाओ जीअं आसमान खां ज़ोरदार बारिश वसी ऐं पाणी सभु मथों ईंदो आहे, दरिया जो पाणी भी मथों ईंदो आहे, बरसात जो थींदो आहे, हे बाप थी झुड़ उथंदो आहे, ओॾे जबलनि ते पवंदो आहे, उते बर्फ़ थी वेंदो आहे, गर्मीअ में उहा बर्फ़ पगरी था हले, सखर खां दरिया नंदियूं वहाईंदो हेॾे हलियो ईंदो आहे। अब ॻाल्हि सम्झो था अलाए न? पाणी हमेशा त ही क़ुरान भी जोर सां अंज़लना मिनस समाए मान आहे त अंज़लना हिन जे लाइ भी आहे त जीअं हुन खे नाज़िल कयोसीं मथां खां, तीअं हिन क़ुरान के भी मथां खां नाज़िल कयोसीं। काथे नाज़िल कयोसीं? हितां थोड़ो हुजूर जी अज़मत भी निगाह में रखो। ये कुरान शरीफ जेकॾहिं जबल ते नाज़िल थे
तव्हां खे ख़बर आहे क़ुरान में खुद लिखियल आहे लौ अंज़लना हाज़ल क़ुरान अला जबलिन लराइतहु खाशिअम मुतसद्दिअम मिन ख़शयतिल्लाह। जबल भी झुकी वञनि, रेज़ा रेज़ा थी वञनि, पर रब से फरमाओ नज़लहु अला क़ल्बिक, ऐ सोना सां इन क़ुरान खे तूं मोहम्मद जी दिल ते लाथो आहे। कहते इतना समझो था तो मुझे सोने करीम जी दिल केडी मजबूत आ जो जबल झुकी वया पर कुरान जो बार मुझे सोने मोहम्मद जी दिल जलियो आ। जेको एडो मजबूत नबी हो जे वो खमे गदीर में मन कुन तो मौला हो जो ऐलान कंदो या हजतुल विदा में ए चंदान ड्रिजे पयो ओडे न कई हेडे लिखी कई सोना पांजे किताबन के संभारे रख असा जो सोनो मोहम्मद सब खां अजीम हो। उन जी दिल पहाड़न खां वधिक मजबूत ही वो ड्रिजण वारो न हो। हुजूर जन फरमायो चाचा अबू तालिब के फरमायो चाचा तू भी मुझी मदद नथो करे तो परवाह ना है मां अकेलो सजी दुनिया के कलमे जो ऐलान करे बुधाईंदो सजी दुनिया सा जंग मां अकेलो मोहम्मद लड़ंदो। थोड़ो तवज्जो क्यों हिन के कुरान के पानी से मुशाबियत छो दिनी वही है। रब से कुरान शरीफ में फरमाया वजअलना मिनल माइ कुल्ल शैइन हय्य, असा हर जिंदा के पानी से जिंदगी बख्शिया। जे दुनिया की जिंदगी पानी से आहे तीअं रूह की जिंदगी हिन पानी से। गाल समझो थोड़ी ऐं जी पानी की सिफत आहे हेठां ईंदे वेंदो आहे काॾे वेंदो आहे त ही कुरान शरीफ भी मुतकबिर के न ईंदो आहे। तव्हां ॾिसंदव मदरसे जी जेका तालीम थींदी आहे उहा तॾे ते थींदी आहे स्कूल ऐं कॉलेज जी डेस्कनि ऐं चेयरनि ते थींदी आहे। यानी बुधायो थो वञे त जेतिरो हेठ वेंदे एतिरो कुरान असर अंदाज थींदो तोखे पंहिंजी मंज़िल ॿुधाईंदो त इंसान घणो मथे फोंड न खा तूं हेठां जेतिरो हेठ थींदे एतिरो तोखे मेराज मथे करायो वेंदो। यो कुरान शरीफ पाणीअ वारे सफ़ा हूबहू सिफ़ात सां मुतसिफ़ आहे। अल्लामा इब्न हजर लिखे थो त तव्हां पाणीअ में जेके वस्तूं ॾिसो बाबा कपड़ो मेरो थे तो पानी से धोइजे, गाड़ी मेरी थे तो फर्श मेरा थियन ता पानी से धोयो था ना तो हुजूर जन फरमा अल कुलूब तस्दौ, दिलियों भी मेरियों थींदियूं तो साहबा पुछो फमा जिला उहा या रसूल अल्लाह, ए अल्लाह जा रसूल वो असा दिलिन के छा सा धोयो तो पान फरमाओ बे तिलावतिल कुरान, कुरान जी तिलावत कयो यानी असा दिलियों पाक थींदियूं। ए देखो दिलन में दुनिया जो मर अची थो वञे ना असा कुरान खां ना वाकिफ़ हूं। कुरान जे वेझो ईंदो तो मर लाहे छॾींदो बशर्ते के तर्जमे सां पढ़ो। असा के एकड़ो दोस्त पियो चए मूंखे मौलाना तव्हां भी कुरान पढ़ंदा आहियो हो भी कुरान पढ़ंदा आहिनि असां कंहिंजे कॾ लॻा। मां चयो सही थो चवे हो भी कुरान पढ़ंदा आहिनि असां भी कुरान पढ़ंदा आहियूं। तव्हां कुरान नथा पढ़ो न तव्हां ख़ुदि कुरान पढ़ंदव त हक़ ऐं सच जमात तव्हां खे ज़ाहिर थी पए। अज केड़ा माण्हुनि जेके चवंदा असां तर्जमे जो ख़त्मो कढंदा कम अज कम थोरो थोरो सिंधीअ में उर्दूअ में जेके जहिड़ी ज़बान सां ताल्लुक़ रखनि था वधीक समझी सघनि था उन ज़बान सां तर्जमो पढ़ी वञो। मुझे हिकिड़ो माण्हू आयो 2-4 साल थींदा मूंखे चई मुनाज़रो कंदो। मां चयो काथे? चे भरचुंडी शरीफ में। मां चयो जहिड़ो कराइणो थी जा विच ते रख न दर्स। रमज़ान शरीफ हुजे मां दर्स ॾींदो आहियां रमज़ान शरीफ में कुरान शरीफ त मूंखे चए पियो आख़िर तव्हां लवायो छो था? मां चयो लवायूं नथा तूं कुरान जो ख़ुदि तर्जमो ॾिठो आहे? चए न। मां चयो तूं छा कंदो आहे? चए मां मास्तर आहे। बाबा छा में? चए अंग्रेज़ी स्कूल जो। मां चयो सिंधी अचे थी? चए सिंधी अचे थी।
मां चयो कम अज कम हाणे रमज़ान शरीफ़ हले थो, तूं क़ुरान शरीफ़ जो सिंधीअ में तर्जुमो ॾिस, रमज़ान खां पोइ 30 सिपारा पूरा करे आ तर्जुमे जा, इंशाअल्लाह जाथे चवंदे उते तोसां मुनाज़रे सां असां गॾु हलंदासीं। हिफ़ाज़त जो ज़िम्मो पोइ तूं खणंदे। चइसि ठीकु आहे। अबा हे वियो 17 रमज़ान मां मस्जिद में वेठो आहियां, क़ुरान शरीफ़ हथ में आहे। हमरा मूं वापसि आयो, मुंहिंजे हथ खे चुमी ॾेई मां चवणु लॻो मौलाना मां 17 सिपारा अॼु पूरा करे आयो आहियां, खुदा जो कसम क़ुरान ॿुधाए थो त देवबंदी हक़ ते। नारे तकबीर, शान उलमाए देवबंद, ताज तख्त खत्म नबूवत। नारे तकबीर, जमीयत उलमाए इस्लाम, कायदा जमीयत मौलाना फजलुर रहमान। त मां बि यादि रखियो दोस्तो, असां क़ुरान जो तर्जुमो कोन पढ़ियो आहे। दिल त धोईंदो हिन जो अंदर, क़ुरान में लफ़्ज़ त कमाल जा आहिनि पर माना बि कमाल जी आहे। पर माना माण्हू ॾिसे न त सभु मसइला हल थी वेंदा, सभु फिक्र लही वेंदा। हिन जे अंदर में वरी एॾी लज़त रखियल आहे, को माण्हू घिरे त सही थोरो, पर इन में पाबंदी ज़रूरी आहे। थोरो थोरो ॾिसंदा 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 पूरो क़ुरान मजीद पढ़ी वञो, सब तव्हांजे अॻियां हक़ीक़तूं उलझाव सभु निकिरी वेंदा। चवंदव त क़ुरान हीअं थो चवे। मां त ईअं चवंदो आहियां ब्रेकेट बि न पढ़ो, हाशा बि न पढ़ो, डायरेक्ट क़ुरान पढ़ो। काथे विचड़ी पवे ॻाल्हि त पोइ खणी हेॾे होॾे ॾिसो, न त क़ुरान शरीफ़ डायरेक्ट छा थो चवे उन सां हक़ीक़तूं सभ खां वधीक खुलंदियूं। ऐं शाह वलीउल्लाह जो नज़रियो इहो आहे। फज़ुल कबीर में ईअं ई लिखियो अथसि त ख़ुदि क़ुरान ॾिसो, तर्जुमो ॾिसो, उन खां पोइ तफ़सीर ॾिसो। तंहिंजे करे मसइलो आहे त असां क़ुरान शरीफ़ जे वेझो अचूं। क़ुरान शरीफ़ वो अज़ीम किताब आहे, हिन जे हिकु हिकु अखर ते अव्हांखे ख़बर आहे त 10 नेकियूं मिलंदियूं, 10 नेकियूं। ऐं अव्हांखे ॿुधायां त निमाज़ अलाह नाहे पढ़ंदो। अलाह निमाज़ पढ़ंदो आहे, तवाफ़ कंदो आहे, हज कंदो आहे, ॻाल्हायो नथा। पर नतलू अलैका बिल हक़, रब तो फरमाए असां तिलावत कयूं था हिन क़ुरान जी, ऐ मोहम्मद तो जे मथा हक़ सां। माना तिलावत अलाह भी करे थो। उतलु मा ऊहिया इलैका मिनल किताब, ऐ सोना तिलावत कर जो कुछ तो ॾां वही कयो वियो आहे किताब मां, उन किताब जी तूं भी तिलावत कर। रब भी तिलावत करे, मुझो सोनो मोहम्मद भी तिलावत करे, तू भी तिलावत कर। यो एडो वडो अमल आहे, तो अलाह भी करे तो तव्हां भी कयो, नबी भी सागो ही अमल थो करे। 23 साल मुझे सोने करीम जन नमाज ना है पढ़ी, 23 साल को न पढ़ी। नबूवत जे 12 साल नमाज फर्ज थी, रोजो अञा 9 में पहिरें हिजरत में या ॿी हिजरत में फर्ज थियो। ज़कात भी ईअं ई ॿी 3 हिजरत में फर्ज थी। हज अञा 8 हिजरत में फर्ज थी। हुजूर जन हिकिड़ो हज फरमायो, पर 23 साल हुजूर जन क़ुरान जी तिलावत जरूर कई। 23 साल मुसलसल। हजरत अबू बकर सिद्दीक मुसलमान थियो त पुछें, सोना नमाज त कोने, हज त कोने, ॿियूं नेकियूं त कोन था ॾसियो, कम अज कम मां हाणे छा कयां? पाण फरमायो अबू बकर मां भी क़ुरान पढ़ी माण्हुनि खे दावत थो ॾियां, तूं भी क़ुरान पढ़ी माण्हुनि खे सॾ। हज़रत अबू बकर सिद्दीक भी क़ुरान पढ़े। अव्हांखे ख़बर आहे हज़रत उमर जो फातिह भी क़ुरान आहे, त हज़रत उमर दुनिया का शहादत जो जाम पीतो, मुसल्ले ते क़ुरान पढ़ंदे पीतो। अव्हांखे पतो हूंदो हज़रत उस्मान गनी क़ुरान जो एडो मुतवालो हो जो सॼी दुनिया में अॼु नुस्ख़ा उन जा हथ अखर सहाबा मां मिलनि था त हज़रत उस्मान गनी जा मिलनि। क़ुरान मजीद लिखराए पान लिखी करे दुनिया ॾे मोकिलिया हज़रत उस्मान गनी। अव्हांखे ख़बर आहे हज़रत अलीअ खे क़ुरान में एडी महारत हुई जो अली क़ुरान में करामत रखंदो हो पाण वटि। करामत चइबो आहे जेको उहो करे सघे, वली करे सघे, ॿियो को करे
चवन था किताबन लिखियो आहे हज़रत अली घोड़े ते रिकेब में पेर विझी लांग न बदलाईंदो हो तो कुरान जा 30 सिपारा ख़त्मो पूरो करे वठंदो। एतरे थोड़ी मुद्दत में यो अली जो कमाल। अवां के पतो हुंदो मुझे सोने हुसैन करबला में मातम न कयो आ। पिटको कुटको ये बुज़दिल कंदा हन जिहाद जे मैदान में। बहादुरन जो कम मातम करण ना है। बहादुर शहादत जे जाम ते खुश थींदा हन। जडे करबला जे मैदान में आयो तो तमाम किताबन लिखिया मुझे हुसैन जा चप हिली रहा। एकड़े चो मां करीब थियुम त मां डिठो 23 सिपारो कुरान जी तिलावत करे रहा। दोस्तों अञा भी लिखियल आ किताबन में हजरत हुसैन जी करामत। फरमाओ जडे उन जो सिर कटे नेज़े ते रखियो वियो तडे रात थींदी ही त हजरत हुसैन जे कटियल सिर मंझा कुरान जी सूरत यासीन जो आवाज ईंदो। ता छा समझो त कुरान सां केडी मोहब्बत आ। साहबा फरमायो असां हुजूर सां गड होयासे खीमो हयोसे। हदीस जे किताबन में खीमो हयोसे हेठा कब्र जे अंदरा तबार सूरत जो आवाज पे अचे। कब्र में हमरा तबार पे पड़े। हुजूर साहबा फरमा सा पान बुधो से ते हैरान थी उठी वेठा से। हुजूर जन को पूछो हुजूर फरमायो इन के या मुंजी है माना कब्र जे अजाब खां निजात देण वाली सूरत है। इन के इन सा प्यार हो यो कब्र में भी इन जी तिलावत करे। गाल समझो ता अल्लाह एडो वडो सवाब आ। एडो वडो सवाब आ कुरान शरीफ में। मां समझा तो बेन इबादतन जी कबूलियत ना कबूलियत में शक थी सके तो अलाए नमाज पढ़ी से कबूल थी अलाए न थी। पर कुरान जी कबूलियत में शक ना है छो तो हे रब जा अल्फाज इन पंहिंजा अल्फाज कीअं न कबूल कंदो। गाल समझो था अलाए अलाए केड़े दुनिया जे धंधे में असां मशगूल थी वियासीं कुरान असांजे हथन खां निकरी वियो। शेखुल हिंद रहमतुल्लाह अलैह फरमा मां जेल जी काल कोठड़ीअ में सोचम त मुसलमानन जो जवाल छो थी रहियो आ। मूं ते इल्हाम थियो त मुसलमान कुरान खां परे थी विया आहिनि। इन करे मां तहरीक हलाईंदुसि कुरान जो तर्जुमो लिखण शुरू कई। फरमा मां तहरीक हलाईंदुसि त मुसलमानन जे अंदर कुरान ॾे रुजू थिए। जॾहिं कुरान पढ़ंदा त सभु गम हम निकिरी वेंदा। साहबा फरमायो असां जॾहिं असुर जो उथी कुरान पढ़ंदासीं सुबुह जो तलवार खणी निकिरंदासीं त शिकस्त जो नालो ई न हो असां वटि। अॼु असां सुता पिया आहियूं रात जो 1-2 बजे ताईं 3 बजे ताईं टीवी ॾिसंदो आहे। सॼे सखर जा कुत्ता सुम्हाए पोइ घर जो दरवाज़ो खड़काईंदो। पोइ हाणे इहो सुबुह जी नमाज़ पढ़ंदो वरी उथंदो त साईं 11 बजे अखियूं माटींदो माटींदो तड़कंदो तॾहिं अखि खुलंदसि। उन खां पोइ हमरा परेशान हाल ख़बर न पवंदी। अधु ॾींहं त ईअं गुज़री वियो। हाणे तकड़ तकड़ में दुकान खोलींदो इधर उधर छंडड़ियूं हणी चवंदो हाणे बरकत थिए धूड़ जी बरकत थिए। बरकत वारो टाइम त तूं तबाह बर्बाद करे छॾ। सवेरे सुम्हिजे ऐं रात जो क़ुरान पढ़जे। वॾी शइ आहे ही अल्लाह जो किताब तव्हां वटि मौजूद आहे जेतिरे ताईं इन खां फ़ाइदो वठो। ऐं हे जेके चवनि था त कुरान जो आवाज़ बंदि थिए इहे बंदि करे न सघंदा। जो हिन जो आवाज़ बंदि थियो त दुनिया बंदि थी वेंदी। दुनिया हे संभारियूं वेठो आहे। इहो आहे त दुनिया हले थी। हुज़ूर फरमा आख़िरी ज़मानो ईंदो तव्हां कुरान खोलींदो त वर्का हूंदा अल्फाज गुम थी विया। अहिड़ो सामान अचण वारो आहे। तंहिंजे करे फरमा इन खां अॻु में गनीमत सम्झो। हे न रहियो त पोइ सम्झो त दुनिया बि हमरा आयो ट्यूबवेल हले पई तेज़ीअ सां। हे घोड़े ते चढ़ी आयो त पाणी पीआरियां घोड़े खे। ट्यूबवेल जो आवाज़ हूं हूं थिए पई न त हुनजी घोड़ी टहे पई त ट्यूबवेल वारे खे चई यार इहा पंहिंजी ट्यूबवेल बंदि कर मुंहिंजी घोड़ी टहे थी। ट्यूबवेल वारे चओ तुंहिंजी घोड़ी इन आवाज़ में पाणी नथी पीए। ट्यूबवेल बंदि कंदुमि त पोइ पाणी काॾों ईंदो। तंहिंजे करे पीआरेसि त इन आवाज़ में पीआरेसि न त इहो पाणी बि हिनखे नसीब न थींदो। तंहिंजे करे हिन जे आवाज़ में कमु हलायो त हलायो जो हिन जो आवाज़ बंदि थियो त तव्हांजी घोड़ी बि पाणी न पीती। ॻाल्हि सम्झो था अलाए को। तंहिंजे करे दोस्तो मां असल जेको सम्झाइणु चाहियां पियो त क़ुरान शरीफ़ जे अल्फाज़ जे अंदरि बि तमामु कमाल आहे।
वो जेका मां आयत पढ़ी सुबहानल्लज़ी फसुबहानल्लज़ी बियदिही मलकूतु कुल्लि शै व इलैहि तुरजन सूरह यासीन जी आखिरी इन में भी सुबहान आहे। वरी सुबहानल्लज़ी सखर लना हाज़ा वमा कुन्ना लहू मुकरिनीन इन में भी सुबहानल्लज़ी आहे। जेको ही महीनो मेराज जो हले तो इन में भी आहे सुबहानल्लज़ी असरा। टिनी में वॾा कमाल जा मामला है। चूंकि मां समझा तो मां ॿियनि जो वक़्तु घणो खाई वियो समझे से। सुभाणे इंशाअल्लाह जामे मस्जिद में प्रोग्राम आहे न जामे मस्जिद में ओ काथे कारी साहब खलील साहब जन जी मरहूम मग़फूर कारी साहब वॾी अज़ीम हस्ती सखर वारनि जे लाइ वॾो सरपरस्त माण्हू हो, वॾो भलारो इंसान हो। इल्म में अमल में हर लिहाज में बुज़ुर्गनि जो नक्शे कदम ते हलण वारो। अल्लाह से उनखे उनजी मग़फ़िरत फरमाए, उनजे दर्जात खे आली फरमाए। उन्हनि जी मस्जिद में अशरफिया मदरसे जी दिस्तार फज़ीलत आहे, उते भी उलमा वॾा वॾा अचनि था। मूंखे भी दावत आहे इंशाअल्लाह जेकॾहिं उते मौक़ो मिलियो त मां सुबहान ते तकरीर कंदुसि या सुबहान टे भी सम्झाईंदुसि, 4 तस्बीहूं ॿियूं भी पढ़ाईंदुसि। इंशाअल्लाह हक़ीक़त खुली वेंदी, रब जी मार्फत हिन किताब मां अव्हांखे मिली वेंदी ऐं सवले अंदाज़ में मिलंदी। कुवतूं सभु रब जे हथ में आहिनि, माण्हुनि जे हथ में कोन्हनि। इन करे बग़ैर ख़ौफ़ जे कलामुल्लाह जी ॻाल्हि खणी दुनिया खे सम्झायो, दावत ॾियो, पाण पढ़ो, ॿियनि खे पढ़ायो, दर्स रखायो। अॼुकल्ह दुनिया जा किताब पढ़िया था वञनि। असांजा चङा भला ॾाढ़नि वारा फिलाणो करो, फिलाणो किताब पढ़ो, फिलाणो किताब पढ़ो मस्जिद में, छॾियो ॿियनि किताबनि खे, किताबुल्लाह पढ़ो, अल्लाह जो किताब पढ़ो। ॿियनि कलेक्शन कई आहे, टुकड़ो हुतां खणी आयो, टुकड़ो हुतां खणी आयो, टुकड़ो हुतां खणी आयो। सम्झे से मसलन 5 देगियूं ठहियलूं, हिकिड़े में चांवर आहे, हिकिड़े में भाॼी, तव्हां हुतां हुतां ज़रो ज़रो कढी हिकिड़ी नओं पकवान ठाहे वरितो। इहे नवां किताब नवां पकवान आहिनि। असल देगियूं जेकियूं आहिनि उहो क़ुर शरीफ़ जे अंदरि वॾा वॾा दरिया ऐं बहर वही रहिया आहिनि। इन जे करे सभु रुजू इलल क़ुर कयो। सुबुह जो बि कंहिं आलिम खे चओ त 2 सिटूं क़ुर जूं ॿुधाए। क़ुर में वॾो कमाल आहे जेको ॿिए किताब में न आहे। तव्हां ॿिए किताब में पढ़ंदव न त लिखियलु हूंदो निमाज़ जो बाब, छड़ो ॻाल्हियूं निमाज़ जूं बसि। अच्छा ॿियूं ॻाल्हियूं वरी पोइ ईंदियूं। क़ुर में ईअं न आहे। अकीमु सलात व आतु ज़कात, हिकिड़े ई लफ़्ज़ में निमाज़ जी ॻाल्हि, ॿिए लफ़्ज़ में ज़कात जी ॻाल्हि सम्झो। क़ुर जो कमाल आहे, इहो वॾो कमाल आहे। कॾहिं मां तव्हांखे ॿुधाईंदुसि त क़ुर जामिउल अज़दाद आहे। हिन में ख़ुशीअ सां गॾु ग़मी नज़र ईंदी आहे, हिन में कहर सां गॾु रहम नज़र ईंदो आहे, हिन सां माल सां गॾु जिस्मानी इबादत जो हुकुम अची वियो। तमामु जुदा जुदा शयूं हिकिड़ी जाइ ते हलाए ॾेखारण वारो किताब कलामुल्लाह आहे। इन जे करे हिन जो जेको माण्हू तयारु थिए थो उहो ॿियो आहे। ॿियनि किताबनि खां जेके मुस्लमान तयारु थियनि था उहे ॿिया आहिनि। असल मुस्लमान उहो आहे जेको क़ुर शरीफ़ सां ताल्लुक़ रखे। इन करे क़ुर जी तफ़सीर सम्झो, क़ुर सां ताल्लुक़ पैदा कयो, घर में क़ुर हलायो। ऐं ॿुधो, इहो मसइलो कोन्हे, अॼु बि मूंखे अहिड़ा घर मालूम आहिनि जिन जे घरनि में 12 घंटा क़ुर जी तिलावत थींदी आहे। असांजा 2-3 हिकिड़ा अहिड़ा दोस्त आहिनि जंहिंजे घर वारियूं न्याणियूं क़ुर शरीफ़ जूं तिलावत घंटो घंटो कंदियूं आहिनि। चए थो सॼो ॾींहुं 12 घंटा असांजे घर में क़ुर शरीफ़ हलंदो आहे। इहो थी सघे थो? नामुमकिन कोन्हे। हिकिड़ो घंटो हिकिड़ो पुट थो पढ़े, हिकिड़ो ॿियो घंटो वरी ॿियो पुट थो पढ़े, 3 घंटो ॿी न्याणी थी पढ़े, 4थों घंटो जेको आहे घरवारी थी पढ़े, 5हों घंटो पाण थो पढ़े। अहिड़े नमूने सां हुन विरहाए रखियो आहे। चए थो 12 घंटा मुंहिंजे घर में क़ुर हलंदो आहे। हारून रशीद असां तारीख़ में पढ़ंदा आहियूं। हारून रशीद जी घरवारी बीबी ज़ुबैदा, इनखे 24 नौकरियाणियूं हुयूं, 24 क़ुर जूं हाफ़िज़ाणियूं ऐं 24 घंटा महल मां क़ुर जो आवाज़ ईंदो। जीअं असांजे घरनि में 24 घंटा राग जो आवाज़ अचे, टीवीअ जो आवाज़ अचे। ये बादशाह हा, उन्हनि जे घरनि मां क़ुर जो आवाज़ ईंदो। 24 घंटा, राति वञो ॾींहुं वञो क़ुर। त अहिड़ो क़ुर सां वालिहाना ताल्लुक़ हो त दुनिया ते मुस्लमान छाइल आहे। अॼु असां क़ुर खे छॾियो आहे, तॾहिं इधर उधर जूं ॻाल्हियूं आहिनि। त
जे फलाणो हीअं फलाणो हूअं बाबा सच कूड़ बि सॼो क़ुर में लिखियल आहे अचो सभु क़ुर ते जमो थियो छॾियो हे बरेलवी आहे हे देवबंदी आहे फलाणो आहे टीर आहे छा आहे न आहे सभु अचो क़ुर ते जमो थियो क़ुर जेका शइ चवे थो पियो उहा ई हक़ आहे बसि असली किताब त इहो आहे नंबर ॿियो आहे हदीस जो इन जे करे अहनाफ सां कोई जहिड़ो करे न सघंदो आहे हिन करे जो हनफी मज़हब में पहिरियों नंबर क़ुर जो आहे क़ुमू लिल्लाहि क़ानितीन क़ुर में अची वियो त साकितीन अल्लाह जे अॻियां ॿियो ख़ामोश थी रफ़ुल यदिन ख़तम थियो छो त क़ुर चवे थो न पोइ हदीस उहा खणंदासीं जेका क़ुर जी ताईद करे अज़े फ़क़रऊ मा तयस्सर मिनल क़ुर जेतिरो आसान थे नमाज में ओतिरो क़ुर पढ़ो हाणे फातिहतुल किताब हरूभरू लाज़िम कोन थी पई चवंदासीं इन जो मतिलबु ही आहे उन जी तावील ही आहे क़ुर जी ॻाल्हि सची आहे अॻ में क़ुर खे रखंदासीं हल बाबा इमाम जे पोयों ख़ामोश थी पियो इज़ा कुरियल क़ुरान फअनसितू जॾहिं क़ुर पढ़ियो वञे तॾहिं ख़ामोश थियो ख़ुदि क़ुर थो चवे त पोयों क़िरात करण तूं जहिड़ियूं बि हदीसूं आणी अथई क़ुर सां टकराइजनि थियूं त नंबर अव्वल उहा हदीस खणंदासीं तो वारी हदीस जी अहिड़ी तावील कंदासीं जीअं हदीस ते बि अमल थी वञे त क़ुर बि ॻाल्हि सची थी वञे ऐं हिन जो नंबर अव्वल बि नज़र अचे अहनाफ जो कमाल त इहो आहे हर ॻाल्हि में हू क़ुर खे ॾिसंदा बाबा जमात सानिया न थींदी मस्जिद में ॿी नमाज़ न थींदी ॿ नमाज़ूं न थींदियूं काथे लिखियल आहे क़ुर में लिखियल आहे सलातुल ख़ौफ पढ़ो त ॿ रकातूं जंग जी हालत में जिहाद जी हालत में हिकु रकात पेश इमाम जे पोयों वरी ॿी रकात ॿी जमात पढ़ंदी पेश इमाम जे पोयों भला जुदा जुदा जमातूं छो न करायूं वयूं चइबो त हिकिड़ी जमात अफ़ज़ल आहे तॾहिं त हुकुम इहो कयो वियो त हिकिड़े पेश इमाम जे पोइतों ॿई भली अचनि वञनि निमाज़ टुटंदनि कोन पर निमाज़ हिकिड़ी थिए क़ुर इन जी ताईद करे थी जमात सानिया ख़तम थी वई त क़ुर में सभु शयूं पयूं आहिनि पर असां गौर न कयो आहे इमाम अबू हनीफ़े रहमतुल्लाह अलैह जो सॼो गौर क़ुर ते हो पोइ हदीसूं उहे आंदई जेके क़ुर जी ताईद में हूं ॿियनि हदीसनि जो मामल कढे त हिननि जो मतिलबु ही आहे असां सभिनी हदीसनि ते अमल कंदा आहियूं हे जेके अहल हदीस सॾाइनि था इहे कुझु हदीसनि ते अमल कंदा आहिनि कुझु खे ग़लति करार ॾींदा आहिनि इन जी माना इहा आहे त उहे हदीस जा आमिल न आहिनि हदीस ते अमल करण वारा हनफ़ी आहिनि इहो माण्हुनि खे सिखायो त क़ुर सां तालुक़ पैदा थिए दुआ कयो अल्लाह असांजी आक़िबत ख़ैर बनाए क़ुर सां सचो तालुक़ नसीब फरमाए अल्लाह इन मस्जिद मदरसे के आबाद शादाब फरमा मौलाना ख़िदमत जन दोस्तन ताउन कयो अल्लाह उन्हनि जी मदद फरमा बाबा मां पंहिंजे हिसे जी घुरियां थो अञा उलमा पोइ हिते तमामु वॾा वॾा मूंखां वधीक मौजूदु आहिनि उहे ईंदा पंहिंजो बयानु कंदा ॿियो चङी तरह अॼु क़ुर जी ही राति क़ुर सां मल्हायो ॿ टे रातियूं मिलंदियूं हुन ज़िंदगीअ में अहिड़ा जलसा त रोज़ त कोन थींदा आहिनि साल में 5-8 रातियूं 10-15 रातियूं वधि में वधि एतिरो बि असां क़ुर जे लाइ न कढी सघूं त पोइ त मसइलो मुस्लमानीअ जो ॾाढो ॾुखियो आहे अल्लाह क़ुर सां तालुक़ नसीब फरमा अल्लाह सभ जूं परेशानियूं दूर फरमा अल्लाह हिन मुल्क खे मुस्तहकम मज़बूत बना अल्लाह अंग्रेज़ जे इरादनि हिंदुनि जे इरादनि खे बर्बाद फरमा अल्लाह असां में इत्तफ़ाक़ इत्तेहाद पैदा फरमा अल्लाह असांजे फ़ौजनि खे बि सिधो सही रहनुमाई फरमा जो ज़ालिमनि खे पकड़नि उन्हनि सां काफ़ी अमन पैदा थियो आहे अल्लाह इन्हनि खे ज़ालिमनि ॾे रुख़ ॾियारे आलमनि ॾे न ॾियारे हे पंहिंजे आलमनि सां प्यार करण वारा थियनि ज़ालिमनि खे पकड़नि तव्हांजो इंसाफ़ काथे अदालत जी हुक्मरानी थिए हिन मुल्क में अल्लाह क़ुर जो निज़ाम आने जमियत उलमा इस्लाम जी इहा ई कमु आहे त हिन धरतीअ ते क़ुर अचे इन इहा ई महिनत हली रही आहे अल्लाह असांजी इन महिनतनि खे क़बूल फरमाए सल्लल्लाहु अलैहि वसल्लम।